शाह अब्दुल लतीफ़ असां सिंधियुनि जो वॾो शाइर आहे। हुन जे बैतनि में वॾी माना आहे ऐं सॼी सिंध ऐं हिंद जा शाइक़ सिंधी शाह लतीफ़ खे पंहिंजो शाइर करे मञीनि था। जेॾो तुंहिंजो नाम आउं त बाज बि ओॾियाई मना, रेत अंबे रेत हुणिए तूं छपर तूं छां, कुॼारो कहां मालूम तोखे सभु की। हिन बैत में साईं खे चयल आहे त तुंहिंजो जेॾो नाम आहे, जेॾो वॾो नालो आहे, मां तोखां ओतिरी ई रहम जी बाज जी घुर थो करियां, महिर कर। रेत अंबे रेत हुणिए, बिना थंबनि जे, बिना कंहिं थंबनि जे ही वॾो आकाश। रेत अंबे रेत हुणिए तूं छपर तूं छांव, असां सभिनी लाइ तूं ढकु आहीं। कुॼारो कहां, मां तोखे छा चवां, कुॼारो माना छा चवां, मालूम तोखे सभु की, त तोखे असांजे हर हाल जी ख़बरचार आहे। तंहिंजे करे महिर करे मालिक, असां सभिनी ते महिर कर। अचो त ॿुधूं मंजूश्री खां इहो ई ॾोहीरो। जेॾो तुंहिंजो छपर तू छां, आऊं पुॼारियो पहाड़, जो मालूम